पहले तो हम सगरी से पूछे गजड़िया कहाँ बोलिन कौन बदल से गजड़िया बा कहाँ खाली गजड़िया पूछबे तो बहुत बड़ा से ने अवार्ड गजड़िया बोला अवार्ड गजड़िया। अच्छा अवार्ड गजड़िया एकरा पीछे कहानी बा सुनबे का ना सुन ना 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 रविंद्र का पलानी के नाम सुनले बड़ी रविंद्र का पलानी के नाम। हाँ रविंद्र का पलानी के नाम सुनले बड़ी। अरे पलानी बोले तो ऐसा पलानी जना में गांजा के धुआं चिमनी निकले तो मन जगह चिमनी के धुआं ना फिकला ये सर इस सर पूरा धुआं धुआं मतलब में बिना नशा ले आदमी जो है ना पक्का के चक्रिया गिर जाए हम पहले बता दें ठीक बा। इतना धुआं बा में इतना धुआं बा कि मतलब और बिना नशा आदमी चल जाए ना तो साले का टीवी हो जाए टीवी हो गया चक्रिया के एकदम वही में गिर जाए। अगर हमारे बात नहीं के विषय तो तोरे जाके तो जाके घूम के आ जाए ठीक बा। लेकिन एक बार एक बात हो कि हम जब गांजा पियत रही जात अचानक चिलम फूट गई। अब तो हमने सब जना फेराम पर गई जाए चिलम बनी तो बनी कहाँ से केहू कहता कुछ और से केहू कहता कुछ हम कोई ना एने ओने से करबो तो कुछ नहीं ठीक बा। तारा चिलम जराए के बाद तेको दिमाग सगरे एक फूक मारे लसन हमरा ते एक फूक चाहत ला सोचनी कहाँ से चिलम बनी तो सोचे तब जाके हमरा दिमाग में एगो आइडिया कनी कि ओ चिलम बनी ते एंगा बनी लसन ओकनी के चिलम केंगा बनी मतलब कनी चिलम केंगा बनाए आम के पत्ती तुरे सोकरा गोल लपेटसन ओकरा में रील बांध दस ठीक आम के पत्ते तुरे से एकदम कच्चा तुरे से बढ़िया से लपेट के रखे ठीक बा। तो तोर पत्ता ये जर गोली जब आगे लगैल होके जरल तोर मुअल माई ठीक बा। जब हम गांजा बना के 4 फूक मरनी तब का करे ओका से पहले तब ढका ढक हमार चेला बा पूरा ओइ में पी पा के मन लटक गइल एकदम देख सगरी संग हेंग लट कर लसन लेकिन धाबरा को नसर ना पड़ल। तब हम सगरी के बैलेंस बना के आराम से निकलनी आ तब आराम से हम बैलेंस बना के ओमे धुआं में से निकलनी तब आके बहरी खड़ा भनी तो पूरा लोग एकदम जमा हो रहल ठीक बा। फेन हमरा के मंत्री जी के अवार्ड दिलन ठीक बा उजुके दिलन का रे। अरे उजुके ना 3-4 दिन बाद आके हमारा नहरिया पर रहनी तो नहरिया पर हमरा के लिया के दिलो ठीक बा। फेन हमारा पीठ पर थपलन बाबू ते पाउच के पिए कर ना ते गांजा के पिए करे ठीक बा। तोरा ऐसन गांजा उ तो रखिए देख के कहले होई हन हां माने हम मजाक करतनी का मजाक करतनी हम ना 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 तोर को मजाक नहीं तोर को मजाक नहीं हम फेंकत ना हम फेंकत नहीं ए जो अगर हमरा ऐसा पी कर तोरा मिल गई पूरा जवार में तो जोन को ये तो ठीक बा। ए भैया सुन सुन रे भैया सुन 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 ना भैया तोर कहानी सुनला के बाद हमरा पूरा यकीन हो गइल बा कि ते पाउच किनाते गंजा के पिए कर लेकिन चलते चल ना भैया चल।